संगवारी हो, फाइनली ट्रेन में बैठ चुके हैं। और बाबू खुश एकदम, मजा आ रहा है बेटा? हाँ? हाँ, ट्रेन चलेगा तो हंसी आएगी। और इधर देखो, और कोई ट्रेन खड़े हुए हैं ऑलरेडी, है ना। यहाँ पे हमारे मन के सीट हवे। अच्छा है सीट मन ना एकदम मस्त। अब्बड़ दिन बाद ट्रेन में चढ़े में है, लगभग 9-10 साल बाद। चुक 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 रेलगाड़ी। मेरे को तो दिख ही नहीं बाबू। चुक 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 रेलगाड़ी। मजा आ रहा है बहुत। किसके साथ बैठी है? वीडियो बना रहा है। अच्छा, वीडियो बना रहा है। किसके साथ बैठी है? दादा के साथ, दादा के साथ बैठे हैं। पता नहीं क्या है, पागल हो गया। हम लोग को तो भूल ही गई है, मम्मी पापा को। और दादी कहाँ है? दादी कहाँ बाबू? दादी कहाँ है दादी? चलो फिर दर्शन करे बर चलथन अंदर। बहुत अच्छा लगत हे सीहोर आके। सोचे नहीं रहेन कभी कि भगवान हमन ला सीहोर बुला ली करके, लेकिन ऊपर वाले कृपा, बाबा जी के बुलावा, भगवान के मर्जी के बिना कुछ नहीं हो। बहुत अच्छा अच्छा सीन है यहाँ पे। शिवाय नमस्तुभ्यं। कुकड़ेश्वर धाम, आप मन भी दर्शन करो। वो जगह हरे जहाँ पे पंडित जी ना अपन आश्रम में बैठ के कथा करथे। हमर बाबू भी पूजा करत हे। यहाँ पे हमन बैठ चुके हन पार्थिव शिवलिंग के पूजा करे बर। जो भी सामग्री है, जैसे भी है, कर लेबो, है ना? काबर कि भगवान भोलेनाथ तो ऐसने भी प्रसन्न हो जाथे नाम बस ले से। अभी हमन रुद्राक्ष के लिए लाइन लगाए बर जात हन। एक आधार कार्ड में एक रुद्राक्ष मिलत हे, तो चलो फिर चलथन, लाइन बहुत लंबा। संगवारी हो, सीहोर दर्शन करे के बाद हमन इतना ज्यादा थक गए रहेन। खाना वाना खाए के बाद फिर सीधा सो गेन और अभी उठे हैं शाम के लगभग 5 से 6 बजे। फिर हमन ह रेलवे स्टेशन भोपाल में हमन अभी, ये देखो रेलवे स्टेशन के नज़ारा। अउ बैठे हैं सब झन। कैसे लगा भोपाल के रेलवे स्टेशन? अच्छा है ना, एकदम मस्त लगथे। सबके आँखी एकदम नींद नींद दिखत हे, सो के उठ गे हन तब बोले। देखो जेसीबी नया बन के आवत हे ट्रेन में। कितना मस्त लगत ना देख के, कितना सारा जेसीबी, पूरा ट्रेन भर जेसीबी, जेसीबी। संगवारी हो, ये देखो हमन ह ट्रेन में बैठे बर तैयार हो चुके हैं। जस्ट ट्रेन आने वाली है, है ना, भोपाल से जबलपुर। ये देखो यात्री मन पूरा प्रतीक्षा में है अभी, बहुत ज़्यादा भीड़ है। अउ एकर से ज़्यादा भीड़ रहिसे, लेकिन अभी थोड़ा कम हो गया। लगातार ट्रेन आवत हे यहाँ। संगवारी हो, हमन फाइनली ट्रेन में बैठ चुके हैं। एसी वाले ट्रेन बुक करे हैं, ठंड के मारे कांपत हे। मोला एसी सूट नहीं एसी भी सूट नहीं करे, ऊपर गर्मी भी सूट नहीं करे। मोला दोनों सूट नहीं करे। बारिश भी होत ना। और बारिश भी होत हे यहाँ, एकदम ठंडी ऐसने लगत पंखा के हवा में। बारिश भी सूट नहीं करे। अच्छा बात ये है कि पंखा नहीं है, एसी ऊपर पंखा चलती तो लड़ा जाए। तबियत वाला ये देखो, बाबू यहाँ पे सोवत हे। कंबल वंबल सब रथे एसी वाले ट्रेन में, चद्दर कंबल सब, तकिया वकिया। मॉर्निंग संगवारी हो, जबलपुर से, है ना, अभी सुबह सुबह उतरे हैं और रात भर अभी अभी सोना नहीं होत हे, घर से आँख वाँख मन इतना ये दिखत हे, थकावट लगत हे। अभी हमन यहाँ से जाने वाला हन भेड़ाघाट, तो गाड़ी बुक हो चुके हे, कैब, सामान लोड होवत हे, और आप मन ला दिखात हूँ यहाँ के रेलवे स्टेशन बहुत अच्छा है। ये देखो, सबके सामान पैक होत हे कैब में। और ये हरे जबलपुर के रेलवे स्टेशन, बहुत अच्छा है। जबरदस्त सीन है, देखो, पत्थर से पत्थर चिपके हैं। का बोलिस हे ना, बैलेंसिंग का, बैलेंसिंग का? नहाए धोए नहीं है कोई। अभी यही सब है, ओकर बाद सीधा ना, जब जाबो भेड़ाघाट एकदम नहा धोए, फोटो वोटो खिंचाए लगथे। वाह, अइसने में काला खिंचाबे। तो संगवारी हो, सुबह सुबह सबसे पहले यहीं पे आए हन हमन एला देखे बर। एकर नाम का है, का बैलेंसिंग कर है? Balance seating, balance seat. भेड़ाघाट के बैलेंस सीट। आ बेटा, आ जल्दी आ, आ तो। बैलेंस सीट काफी खूबसूरत दृश्य है फोटो वोटो खिंचाए के लिए, लेकिन हमन नहाए धोए नहीं हन। अभी नहाने वाला हन नर्मदा नदी में। कोनो नहाए नहीं है, सब ऊंघाए ऊंघाए दिखत है। 4 बजे उठ के हमन नहा रहे हम। हाँ, 4 बजे उठ के। ए दई। चलो आओ। बिना नहाए वहाए भकवाए टाइप के। एकदम अजीब दिखत चेहरा। बाबू को बुखार आ गया ना बाबू, है ना? मच्छर ने काट दिया ना बेटा। अब ये का है? इतना बड़ा मच्छर काटा है? छोटा। बड़े वाले मच्छर काट दिया। तो शूट कराथन, नहीं नहाए धोएन त का होगे, फोटो खिंचा लेथन, याद रही कम से कम। सबको ये देखो, मस्त सीन है ना यहाँ के। चलो, बैलेंसिंग रॉक, संतुलित शिला। ईटा लगे का? दो ईंटें लगे हुए हैं। सोना के दू ठन ईटा लगे, जेन खोज दिही तेला इनाम मिलही 1000 रुपया। कौन ला? सोना के ईटा लगे किथे हे। सोना की ईटा खोज के 1000 इनाम पाना रहिथे तो। दो ईंट लगी है सोने की। आज तक किसी को मिली नहीं है। एक आध करोड़ देबे। हो सकता है हमरे नसीब में हो जाए, मला मिल जाए। सोना के ईटा लगे है, एक आध करोड़ रुपए इनाम देबे, पता। रानी दुर्गावती किला। चलो। चाय पिएंगे हम तो, चाय पिएंगे कुल्हड़ में, मैगी के साथ चाय पिएंगे। मैगी स्पेशल है क्या? ये मैगी। तुम लोग भी खाओ। तनु।